जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो प्रकाश छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल और संगवारी हो, हमेशा सत्य के लिए लड़ने वाला और असत्य को हरवाने वाला और सत्य का पर्दाफाश करने वाला संगवारी हो। मैं आप मन ला दिखात हवं अपन मेटल पार्क के दृश्य है, जो ये सीधा उरला से आथे रोड हा, और ये रोड में आए दिन चोरी बहुत होथे संगवारी हो। तो मैं आप मन ला चोरी ना हो करके आप मन ला ये इन्फॉर्मेशन देत हवं, जानकारी देत हवं। ये रोड हरे अपन सीधा सीधा यहाँ उरला जाथे और उरला से रिटर्न अपन मेटल पार्क रोड, बाईपास रोड है। और ये इलाका में काफ़ी सारा कोल्ड स्टोर वगैरह बने हुए हैं और ये इलाका में रोड में आए दिन ड्राइवर मन बहुत परेशान है, चोरी चमारी एरिया में होते रहिथे। तो आप मन ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करा, ताकि ये वीडियो में जो आप देखी अपन पुलिस प्रशासन है, छत्तीसगढ़ शासन है, और ताकि जितना चोरी चमारी होत हे वो रुक जाए। और अभी अभी मोला पता चलिस हे कि कुछ दिन पहले पश्चात कि एरिया म देवार मन आ रहिस हे। देवार मतलब निज स्तर म जीवन यापन करने वाला, जो आए दिन चोरी चमारी लूटपाट करते रहिथे ये रोड म। और ये भाई बतात हे कि ये कोल्ड स्टोर म आके वो दिन रात कन चौकीदार ला मारे खोजत रहिस हे। तो अपन शब्द म दू शब्द ये बताना चाहत हे कि का का हादसा होय रहिस हवय और ये चोरी चमारी दोबारा ना हो। और पुलिस प्रशासन, छत्तीसगढ़ के पुलिस प्रशासन ये मेटल पार्क एरिया म अपन प्रोटेक्शन, मतलब जो एमा पुलिस के जो डिप्टी हे, ओला बढ़ावा देवय और दोबारा चोरी चमारी ना हो, एला शासन प्रशासन मद्देनजर रखते हुए एला ध्यान देवय। और ये अपन शब्द म जो हादसा होय रहिस, ओला बतात हवय संगवारी हो। तो जम्मो संगवारी मन ला जय जोहार बोल दे, हमर हाथ ला जोड़ के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये अपन, हाँ, बोरे बासी खवैया। मेटल पार्क वाला जो रोड है ना भैया, यहाँ पे भैया, यहाँ का मैं चौकीदार हूँ, तो यहाँ पे जाए आए दिन ना भैया, समझ ले, देवार मन पूरा एती बर आथे। और यहाँ के साले में सीधा पर्दा से वो पार कूद के यहाँ लड़ाई झगड़ा भी करथे भैया, रात में आता हूँ जाता हूँ तो। और पीछे तरफ से भी आथे अपन, समझ ले, चोरी उरी करे बर भैया। यहाँ एक अकेला रहिता हूँ, कम से कम 10-15 जन एक साथ आथे, समझ ले। संगवारी हो, ये कहत हे कि ओ मन अपन इज्जत ला देखबे नहीं करे, कहीं भी कूड़ा कचरा बीने बर चल देथे और धीरे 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 काय सामान हे, काय का पड़े हे, ओला देख के वो चले जाथे। रात के समय दारू पी के आथे और चोरी चमारी के लिए अंदर घुस जाथे और अकेला देख के मारपीट भी करथे। बता दे संगवारी हो, मैं हा सत्य के आप मतलब पर्दाफाश करने वाला, मतलब सत्य के जानकारी देने वाला और असत्य ला हरवाने वाला और गलत होने वाला ला, ओकर गलत होने वाला ला समझाने वाला और हमेशा सत्य के मार्ग दर्शन करवाने वाला मैं हरव प्रकाश छत्तीसगढ़िया। हमेशा।